चारों मॉनिटर मोर कान में आना चाहिए। बिल्कुल, हमला पता लगना चाहिए कि हम कतका कन नून डारत हन। हमला मिठाही त तोपाल ला मिठाही गा। हव, पहिली हमला मिठाना चाहिए। अउ ला कम कर दे। हेलो। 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 हाँ। बोल खल्लारी मैया की जय हो। सीधा। हरि बोल। विश्व वंदनीय मोर भारत माता के एकलौतीन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा, पावन धाम, पावन नगरी, पावन माटी, तेंदुआ के पावन धरती में अरे, जेन दुनिया ल बना हे। हव। जेकर भरोसा म दुनिया चलथे। हव। आज ओ मालिक के कृपा ले दू दिवसीय मानस मेला होत हे, जेमे सराबोर हो सबो झन नहात हो दादा। हव। अब आखिरी पड़ाव डहर जात हे। हव। एकर बाद एक ठन मंडली अउ बांचे हे, वो ह उड़ीसा के। ओकर बाद ये गंगा बोहात ते सिरा जाही दाई। अभी बोहात ते सिरा जाही। एकर बाद तुमन ला ना कोनो ताली बजाव नइ कहे ल आय। माँ कसम नइ आय। अउ काली कन हो, ई कर आग कन हो, अइसे बजा देबे ना। ओकर बहू कइसे करथे, काला सिखाथे। धीर लगा के रहू, ई करा जाथे, वहाँ अइसे, अइसे करत रथे। अइसे किती? हव। अभी भर छूट हे। ईमानदारी बात, अभी भर छूट हे। काली कोनो कुछ भी कहि दिही, काबर मालिक के कथा चलत हे। हव। आवव दादा। गांव के जम्मो देवी देवता ल प्रणाम करत, प्रगट अप्रगट समस्त चेतना ला प्रणाम करत, मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, ग्राम सीतामखार खल्लारी, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्याय धन बिलासपुर, छत्तीसगढ़ के डहर ले वंदना डीजे साउंड सर्विस के द्वारा, वंदना डीजे साउंड सर्विस के द्वारा जतका धुन ले मोर गोठ ह सुना जही, अमरा जही ददा, मोर सही बैसुरहा गोठ ह सुना जही, ओतका धुर के जम्मो जावत जीव प्राणी ला सादर मोर आठ झन नान नान लइका मन के डहर ले, संगे संग में ठम्मन दास मानिकपुरी, मोर जम्मो टीम के डहर ले, सब झन ला साष्टांग डंडा शरण प्रणाम हे ददा, पाँव परत हूँ दाई, पाँव परत हूँ ददा, आशीर्वाद दे। अइसने राम कथा जिंदगी भर गात रहव, एको दिन झन थिराव। अउ अइसने आखिरी करत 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 मालिक ल रोज निवेदन करथव ठाकुर, जब आखिरी होय जीवन के, तो अइसने कोनो मंच में ए तन ह छूट जाय। अब आओ। विचित्र विचित्र प्रसंग ला दे हस कका। हाँ। माँ कसम, पसीना पसीना छूट गे। उत्तरकांड गा। हाँ। रगड़ा टूट जाही हमर। का गा? हमन काहे अदर कचर करके भगइया आदमी हन। छट्ठी में चल दे, नोनी वाला छट्ठी में। त बाल कांड के वो प्रगटे सुंदर शैल पर मणिया कर बहु भांति। गन गन गन, 4 घंटा दे निकल जा। धर 20,000। बेटा वाला में गे त विप्र धेनु सुर संत हित, अइसे कहिके निकल जा। हाँ। आज परे फांदा म हमर सपेटा में। हाँ, उत्तरकांड। जेमे सात प्रश्न हे। हाँ। और सातों प्रश्न के उत्तर दिए गए। हाँ। उत्तरकांड काय दाई? हाँ। ये हा, जइसे दूध ल तिपोबे त दही बनथे। हाँ। दही ल खींच मोलबे त ओमे लेवना निकलथे, लेवना ल फेर आगी म तिपोबे तब घी बनथे। हाँ। तब पूरा सार तत्व घी हे। अच्छा अच्छा टबक जथे। हाँ। एकर कथा कहे बर बने, एला बने, हाँ। बने पकोय लागथे तब कथा कही हो। जय हो। आज देखन कतका दूर पहुंचे सकथस। हाँ। गोस्वामी जी महाराज की। हाँ। बिन सत्संग न हरि कथा। हाँ। तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिन राम पद। जय हो। होहि न दृढ़ अनुराग। बिना भगवान के भजन बिगन सत्संग नहीं मिले। जे कताई सबरी कल घलो की भगवान राम। हाँ। प्रथम भगति संतन कर संगा। पहला भक्ति काय? तो सत्संग। आवो, जब तक के मालिक की कृपा नहीं होही, तब तक के सत्संग नहीं मिले। हाँ। अरे हमरो छाती फूलथे कका, हाँ। हम कहीं न कहीं पुण्य करे हन, तब हमर संग भाई सुरहल सुने बर अतका झन बइठे। हाँ। आज हमर दई जन्मा हे, अरे हमन लागथे जी। हाँ। काली का भरोसा हे दादा। गोस्वामी जी महाराज श्री राम चरित मानस शुरुआत करे के पहिली भगवान गजानन स्वामी के सुरता करे हे, ओकर पौरी म दू ठन फूल राखे हे। आवो दादा, सियान मन जे बुता ल करे हे, मोर पुरखा मन जे बुता ल करे हे, मोर पुरोधा मन जे बुता ल करे हे, वो बुता ल अभी के लइका ल करना चाहिए। हाव। सबो झन खड़े हो दादा हो, तुम्हार पाँव परत हों गा। गौ की, तुमन खड़े हो मोर बाप, मोर छाती ल धसका परत गा। हाँ, हाँ, बइठ जतेव दादा, जइसन आसन बनतिस बइठ जतेव। दिलीप लहरिया थोरे यार दादा, बइठ के आनंद लेतेव गा। हाँ, चलो फिर भी तुम्हार दुलार देख के। साईं महाराज की जय हो। अरे जय जय गणेश हरि ले कलेश। जय हो। अरे काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हरि ले कलेश। अरे काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे, गजा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हरि ले कलेश, जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के दाई तोर परबतिया हे, गजा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। क्या बात! अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया, दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। हरि बोल। बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया गे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। एक मुड़ी तोर हाथी बरोबर, सबो भवन तोर बढ़िया हे। सबो भवन तोर बढ़िया हे, सबो भवन तोर बढ़िया हे। अरे मोर अंधियार जीवन ला। जय हो। मोर अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया, दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। लाला। हरि बोल। बिन सत्संग ना हरि कथा, देह बिन मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। मिलहै न रघुपति बिनु अनुरागा। किए योग तप ज्ञान विरागा। उत्तर दिशि सुंदर गिरि लीला। जहाँ रहै काग भुसुंड सुशीला। मोरो अंधियार जीवन ला, मोरो अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया, दादा महादेवा, जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। बोल गजानन स्वामी महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। सबो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो, हैं? हाँ। चलो जी। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। चलो दुर्गा मैया ध्यान लगाओ। सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। साध के। शरण त्र्यंबके गौरी नारायणी। नमोऽस्तुते। नमोऽस्तुते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु। कुछ नहीं है रे। ये जो कुछ है सब तोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। ये तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। ये तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। ये तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजि लखन जानकी सहित नित। सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुने भैया। वाह भाई। ये तेंदुआ के दई ददा मन। अइसे। सबो झन मई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठ के भगवान के कथा ला चेत लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चेत लगा के सुनाथे। सुनाथे दादा, सुनाथे मोर मइके। कतको झन बर जगह नइ पूरी त वहाँ ठाढ़े ठाढ़े सुनाथे, देख। वहाँ ठाढ़े ठाढ़े। कतको झन मन यहाँ धुन का डाले सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। त ये रमायन ला मन लगा के सुने अउ पढ़े ला का होथे जी? का जी? ये रमायन ला ना दई ददा हो, मन लगा के सुनबे अउ मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट भाग जथे। वो रमायन हाँ। तेंदुआ के पावन भुइयां म होवत हे। वाह भाई। मोर दाई ददा हो, जे गांव में रमायन होथे ना, वो गांव ह रमायन के होत ले का हे जी? का जी? अयोध्या। सही बात। त हमर गांव रमायन के होत ले का हे? अयोध्या हे। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। तेंदुआ ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अउ कब के तीरथ हे जानथस? कब के? काली के तीरथ हे। अइसे? काली रात कुन तीरिस। हाँ। आज दिन भर तीरिस। तीरिस। रात ले अउ तीरही। तहन काली अउ तीरही। तो ठेका नी ले हे। दुए दिन बर तो तीरथ हे। हाँ हो। हमू मन ला महासमुंद जिला के चितम घर खल्लारी तीर दिस। वाह भाई। मोर दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो, सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के प्रेम से जय बोलाओ। रा, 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 रुको तो गा, रुको, रुको। हाथ ला ऊपर काबर कथा ददा? ये दे जी। कइसे? हमर दाई मन हा बूता करे बर खेत त नी जाथे। जाथे। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कि नानुक लइका पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं। वाह भाई। त कज्जी, कइसे? नानुक लइका हा, ये महतारी मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? हाँ, ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका हा महतारी मन ला जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। कहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दोनों हाथ ला अइसे टांग देथे। सही बात। त जइसे लइका महतारी ल पदोथे, हाँ। उसने गांव भर काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला पदोय बर? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? तोर दाई का नाव हे? अच्छा। ये तेंदुआ मन ला बता। बड़ा ढंग आदमी दादा, मोला बता कथे ले। त तेहा तोर दाई नइ जानस गा? अउ काला बाट ले देखथस एती? अरे मरे के लइक होगे, आँखी मन में चिपरा फेंक दिस। कैसा बैल है रे? अरे अपन दाई नइ जानत हे त जानवर में शामिल हे। अउ का थोथना ल उतार दे, खा ले तनी। अरे सूरा तक जानथे अपन दाई ला। अरे वो दाई कहाथे, कते दाई ला? जेकर पेट भीतरी खुसरे रहे। हाँ। चमगेदरी सही उल्टा रहे। हाँ। बिचारी हा 9 महीना तोला कुम्हार कस पकोइस। मरत मरत बाँच के दुनिया में लानिस। आ जा माँ। अपन कच्चा म सुते, लेकिन तोला सुक्खा म सुतइस। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई भुला गे, त ते दुनिया के कोन ला जानबे करम छेड़हा। दया करो माँ। इसने दया करी। चल बता दे जी। एकर दाई ये हरे। कोन? सूर्पनखा। बड़ा ढंगा जी। भैया। का भाई? हमर तेंदुआ के लइका सियान गांव भर जानत। गांव भर जानत हे। हाँ। हमर दाई कोन हे? सीता मैया। हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय बर बइठे हे। हे दाई सीता, हम तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। अइसे करके ताली बजाबो ना, त वो सीता मैया टप ले पाही। चलो। हाँ, चलो। ले चलो। जेकर जेकर करा हाथ हे, ते मन टांगो। जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दूनों हाथ ला टांग देव। जेकर करा हे, ते ह टांगही गा। अब नइ हे, ते ह अस्पताल थोरे जाही भई, एक ठन हाथ दे रथ गा कहिके। एक ठन हे ते एक ठन टांगही, सवा ठन हे ते सवा ठन टांगही। अउ लइकोरी मन म, लइकोरी मन म नइ होय बात ह। लइकोरी मन झन टांगहू हाथ ले ऊपर में, लइका ढलंग जाही। अउ लइकोरी मन धरेच रहो, नइ हे तेकर बात हे। तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग न वो। भगवान कसम, हाथ ला टांग, अभी वह टांग दई। अइसे बादल ला टांगो। मैं हा तेंदुआ पूरा जम्मो देवी देवता कसम खा कहत हँव, भगवान कसम, जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, हम नइ जानन कोन कोन उठाही। अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, भगवान कसम, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये ददा, ये ददा, ये ददा। वाह, सब झन खाल्हे म कर दिन। मैं वाह चैली म उठाही नइ कहत हँव दाई। भगवान ओकर तरक्की करही। ओला अइसे ऊपर दहा उठाही, आगू दहा का। चलो फेर टांगो। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। बोल बमलेश्वरी मैया की जय। पावन गांव तेंदुआ की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा उत्तरकांड। वाह भैया। अउ उत्तरकांड ह ना दाई ददा हो। हाँ। हमर जिंदगी के उत्तर हे। उत्तर हे भाई। अउ ये उत्तर ला ते नी समझ पाए। ये उत्तर हे भैया। हाँ। ये उत्तर के मतलब ला ते समझ नी पाए। अइसे। त तोर जिंदगी अधूरा होगे, होगे। होगे। वाह भैया। वाह भाई। गरुड़ हा, जे समय भगवान राम लक्ष्मण नांग में बंधाइस, नांग सांप में ना। अइसे। त कोनो छोड़ाय बर नी सकिस। नहीं। त गरुड़ हा भगवान राम अउ भाई लक्ष्मण जे सांप में अइसे बंधाय रिहिस ना, अइसे। तेला गरुड़ हा धके छोड़ा दिस। अइसे। गरुड़ हा गिस तहान वो सांप हा जे भगवान ऊपर लपटा रिहिस ना, हाँ। अपने अपन भाग गे सांप हा। अइसे। अच्छा काम करे भइया गरुड़, किहिस भगवान, गरुड़ ला, अच्छा काम करे। हाँ। अब धीरे धीरे गरुड़ के मोह जाग गे, मैं भगवान राम ला, हाँ। भाई लक्ष्मण ला, जे नाग फांस में बंधा रिहिस तेला छोड़ा देंव। अइसे? इला राम कथे रे। हाँ, इला राम कथे। इला राम कथे रे। जेला मैं छोड़ाय हों सांप ले। धन तो मैं रेहेंव त बन गे। बन गे। नहीं तो सांप ह चाब दे रहतिस। चाब दे रहतिस। इला राम कथे रे। हाँ। अइसे कि गरुड़ ला मोह हो गे। हाँ। आदरणीय मोर संचालक मोसा। हाँ। श्री रामचरित मानस सात सोपान में बने हे। हाँ। अउ सात सोपान के एक-एक ठन सार हे पिताजी। हाँ। हे ना? एक-एक ठन सार हे। गोस्वामी जी महाराज ला पूछिन, महाराज, बालकांड कथो, त बालकांड काय किहिस? हाँ। तो बालकांड ह, बालकांड कहीं नहीं होही त काय? तो पाठशाला हे। हाँ। सुने पिताजी, सब झन पढ़िन, पाठशाला हे। तो अयोध्या कांड काय किहिस? हाँ। त अयोध्या कांड काय? तो धर्मशाला हे। धर्मशाला। अरण्य कांड काय किहिस? तो यज्ञशाला हे। हाँ। जे मन भइया रामचरित मानस में जुड़े हव, सुन लव, एक-एक ठन सोपान के एक-एक ठन सार। हाँ। त कस महाराज, किष्किंधा कांड काय किहिस? त व्यायामशाला हे। हाँ। आघू डाहर लड़ाई होवइया हे, अपन-अपन आजमा के देखो किहिस। योगशाला। व्यायामशाला। तो सुंदरकांड काय? तो सुंदरकांड गौशाला हे। हाँ। जगत जननी माँ भवानी के हरन हो गे। हाँ। दई ह गऊ बरोबर रोइस कका। हाँ। तेकर सेती किहिस, ये काय हे? तो ये गौशाला हे। हाँ। दाई रोइस। लंका कांड काय? तो लंका कांड युद्धशाला हे। हाँ, दिनंग दिनंग। ए पार अधर्म हे, ए पार धर्म हे। हाँ। एक तनी रावण हे, एक तनी राम हे। हाँ। लड़ाई होइस। किहिस महाराज, इहाँ तक बात ठीक हे। हाँ। अभी जेन मोर प्रसंग मिले हे उत्तरकांड, वो काय किहिस? हाँ। तो उत्तरकांड कहीं नहीं भइया, पूरा विश्रामशाला हे। हाँ। दाई जेमन होइस, तेमन ला निर्वाण हो गे। हाँ। जेमन पाइन, तेमन भगवान के संग में अयोध्या जाइन। हाँ। ये सार, पूरा सात सोपान के सार आधा सेकंड में बता देंव। हाँ, वाह भइया। वाह भाई। जे उत्तरकांड के कथा ला सुन डारिस, हाँ। उत्तरकांड के कथा ला एक कनी भी सुन लिही ना, अइसे। ओकर शरीर ला शांति मिलथे, मिलथे। मिल जाथे। लेकिन गरुड़ ला शांति अभी नहीं मिले हे। अइसे। शांति नहीं मिली त काकर करा गिस? शंकर भगवान करा। अइसे। अउ गरुड़ कथे, भोलेनाथ, हाँ। मैं भगवान राम अउ लक्ष्मण ला ना सांप ले छोड़ा देंव। अइसे। नहीं ते राम लक्ष्मण मन नी बांचतिस, नी बांचतिस। नहीं बांचतिस। अब शरीर में मोह हो गे, हमन ला मोह हो जाथे। हाँ ना। मैं दिसने करेंव, त दिसने दिसने होइस। हाँ। मैं नी रहतेंव, त इसने नी होतिस, नी होतिस। नहीं होतिस। मैं बड़ा भारी बलवान हूँ, मैं बड़ा भारी गुणवान हूँ। अइसे। मैं बड़ा भारी धर्मात्मा हूँ। अइसे तो शरीर में ते मोह करे ना, त मोह के भगाए बर का होथे? का जी? शरीर में धीरे धीरे अभिमान हो जाथे। हाँ। मोह हा अभिमान ला पैदा कर देथे। अउ अभिमान हा का करथे? का जी? अभिमान हा शरीर के बुद्धि ला नाश कर देथे, कर देथे। कर देथे। अरे संशय ला काय किहिन? हाँ। संशय ह काय किहिन त संस्कृत में संशय ला सांप देखे गे। हाँ। संस्कृत में संशय ला सांप कहे हे। हाँ। जे सांप ह एक बेर जेला चाब दिस। चाब दिस। हाँ। लागही बेटा एक बेर। अरे बिच्छू का कांटा रोता है। रोता है। संचालक कका, अरे बिच्छू का कांटा रोता है, हाँ। सांप का कांटा सोता है। सोता है। लेकिन नारी ने जिसे एक बेर काट दिया प्यारे, हाँ। ना वो सोता है, ना वो रोता है, सीधा ऊपर ऊपर होता है। वाह भैया। वाह भाई। आज उसने ओकर शरीर में मोह जाग गे। अइसे। तब शंकर भगवान रस्ता मिलिस त किहिस गरुड़, अब एकर रस्ता म तोला काला बतावं। हाँ। काबर मैं बताहूं त ते समझ नहीं पास, काबर ते चिरई अस। अइसे। खग जाने खगही के भाषा, हाँ। अब कोलिहा बिचारा करे तमाशा। इही बात ला जाके ते कौआ करा बताबे किहिस। अइसे। हाँ, कौआ करा कबे कि मैं भगवान राम ला अउ लक्ष्मण ला छोड़ाय हों कहिके। वाह भाई। शंकर भगवान के तीर में गरुड़ किहिस, अब गरुड़ महाराज कहाँ जाथे? कौआ करा। हाँ भाई। जब कौआ करा गिस, तब कौआ का किहिस जी? का जी? भगवान शंकर ह ब्रह्मा करा भेजिस। हाँ। वाह भैया। एक मुड़ वाला, तीन मुड़ वाला करा जा, समझ में समझा दिही कि। समझा दिही तीन मुड़ वाला हा। ब्रह्मा जी महाराज कन हो कातिक करा भेजिस, ओकर पांच मुड़ हे, ओकर करा जा कहिस। हाँ। वाह भैया। कार्तिक महाराज कतिस, अरे मोर तो पांचे ठन हे। हाँ। 10 मुड़ वाले करा जाय से कतिस, रावण करा भेजतिस त गरुड़ के का होतिस? हाँ। वाह भैया। नहीं हो जातिस? हाँ ना। ओकरे सेती डायरेक्ट कौआ करा भेजिस। वाह भाई। अउ कौआ काय रही ददा हो? वो सोझे चिरई नहीं होय। हाँ। वो रामायण के टीकाकार हे। जब भगवान के छट्ठी होइस ना, त शंकर भगवान ह कौआ ला मनखे बना के अयोध्या में लेगे रहिस छट्ठी नेवता में भगवान। मोर दाई हो, हाँ। मोर ददा हो, संत मन के मानना हे, हाँ। अपन ला छोटे ल देख, हाँ। अपन ले छोटे ल देख, हाँ। हमेशा सुखी रबे कका। सही बात। एकर ले मैं बने हों रे अइसे कबे। हाँ। अपन ले छोटे ल हमेशा देख, हाँ। अपन ले बड़े ल झन देख। झन देख। काबर? ओकर करा जाइलो एम्बेसडर कार हे। हाँ। तोर करा साइकिल में टायर लगाय के हिम्मत नहीं हे। पैसा नहीं हे। त बड़े ल देख के भुगत जबे, सही बात। अपन ले छोटे ल देख, हाँ। हमेशा सुखी रबे। हाँ। आज का हे गरुड़ हा, पक्षी के राजा हे। हाँ। अउ कौआ का हे, छोटे से चिरई हे। अइसे? कौआ हा छानी में बइठे ना, त कांव कांव करथे, कोनो ला अच्छा नी लागे। हाँ ना। ओला अइसे ढेला मार के खेद देथन। लेकिन वो रामायण के टीकाकार हे, भगवान के भक्ति में लगे हे। कौआ करा गिस गरुड़ हा, तब दोहा में का किहिस कौआ हा गरुड़ ला? बिन सत्संग न हरि कथा। वो कौआ कहाथे गरुड़। अरे तेहि बिन मोह न भाग। हाँ। मोह गए बिन राम पद, होहि न दृढ़ अनुराग। मोह गए बिनु राम पदा, होहि न गए बिन। ये बिन सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिन राम पद, होहि न दृढ़ अनुराग। मोह गए बिन राम पद, होहि न दृढ़ अनुराग। बोल राजा रामचंद्र की जय हो। वाह भैया। वाह भाई। कौआ कथे गरुड़ ल, पक्षी के राजा गरुड़। कइसे? बिन सत्संग न हरि कथा। बिना सत्संग के भगवान के कथा नहीं हो सके। नहीं। सही आदमी के संगत करबे, तब का होही? का जी? हरि के कथा में तोर मन लगही। वाह भाई। अच्छा चीज में मन लगा, काकरो बिगाड़ करे बर मन मत लगा। हाँ। अच्छा काम ला सोच, काकरो दुखी हे तेला सुख में बदल दे। कहाँ जात हस वो काकी? अच्छा, काका मिस कॉल करत होही। कहाँ जाबे वो? कथा ला सुन ले ले रोगही, कनी उत्तरकांड चलत हे। जा, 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 जा दाई। बेरा हो गे सुते बसे। कोन अतेक रात ले जागत रही गा? जा, जा। जाओ, जाओ। जाते मन जाओ। अउ, हाँ। देखे साथ ले लहुट गे। अउ जात हो ना, जात ते मन खटिया के पाँव पर लू। हाँ। मैं साफ बतात हँव। सही बात। हाँ, पाँव परत हँव रे खटिया। रात भर तोर ऊपर जोर गे रथों रे। पाँव परत हँव खटिया। एको दिन आधा रात के उल्टा झन हो देबे, नहीं चारों खुर म दिया बार दिही। हाँ। ओकर काय करबे दादा? हाँ। हाँ। वो चद्दर के घलो पाँव पर लू, पाँव परत हँव रे, हरियर चद्दर। पाँव परत हँव रे, अल्लाह कथरी। नवा साल। एको दिन आधा रात के सादा झन होबे, हाँ। नित मोला 3.5 हाथ के ओढ़ा दिही। हाँ। का करबे? हाँ। जाओ, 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 दाई हो, हमर लागत थोरे बइठे रहू। हाँ, जाओ, जेमन बासी बस से नहीं हो, तो मन जाओ, खा पी के आहू। बोल लखन श्री रामचंद्र की जय। कौआ कथे भैया गरुड़, हाँ जी। मोर डहर ला सुन, ते भगवान ला सांप ले छोड़ाहूं कहत हस ना? हाँ। ओकर पाँव के ठोकर में पथरा हा नारी बन गे। हाँ। चल तो तोर पाँव छुआ। तोरो पाँव के छुआ ले कहीं एको ठन पथरा ह माईलोगन बनही का? नहीं। अउ ओकर बाद अउ सुन ले, जब जनकपुर में धनुष यज्ञ होइस ना, हाँ। 10,000 राजा ओला छुए बर नहीं सकिस धनुष ला। अइसे? तेला भगवान ह एक कनी छुइस, अउ वो धनुष ह टूट गे, टूट गे। टूट गे। हाँ, मोला ते मनखे मत समझ, जे समय खर दूषण अउ त्रिसरा लड़ाई करिस, वो समय भगवान के सन में 14,000 सेना लड़िस, भगवान ला बाण चलाए बर नी लागिस। वाह भाई। वो 14,000 सेना मन अपने अपन मर गे, मर गे। मर गे। तेला ते मनखे कथस। अरे ये संशय रूपी सांप ह कोन कोन ला नी चाबे हे जी? का जी? अउ जेन जेन ला चाबिस कका, हाँ। वो मन बेहोश हो गे। का गा? पहिली देख लो आप, हाँ। श्री रामचरित मानस हाँ। में पहिली सोपान बाल कांड में कोन ला होइस? सती ला। दाई सती ल होइस। हाँ। इला राम कथे रे। इला कथे राम। इला राम कथे, ओकर सुवारी गंवा गे तेला खोजत हे। हाँ। जकहा बइहा मन से रुख रई ल पूछत हे, इला राम कथे। हाँ। संशय दूर करिस ओकर। हाँ। दूसरा जयंत ला होइस। हाँ। इला राम कथे रे, पथरा म बइठे सोझे ते लगे। हाँ। ओकरो मोह दूर करिस। हाँ। ये तीसरा संशय। हाँ। नारद ला घलो एक बार मोह हो गे। हाँ। कि मैं भगवान के बड़े भक्त हूँ कहिके। त भगवान हा नारद बर काय करिस जी? का जी? विश्व मोहनी बना दिस। माया के नगर, माया के राजा रानी, अउ माया के विश्व मोहनी। हाँ। अब विश्व मोहनी में जाके मोहा गे कोन हा? नारद जी। अइसे। अब भगवान के भक्ति ल भुला गे, भुला गे। भुला गे। आखिरी में भगवान हा विश्व मोहनी ला राजकुमार के रूप बना करके ले गिस। वो समय में नारद जी हा उनिस न पुनिस, सब ला वो सक गे। हाँ। लेकिन क्रोध ला अपन बस में करे बर नहीं सकिस। हाँ। रिस खाय बुध ला, बुध खाय प्राण ला, टेंड़गा बना देथे सोझवा जबान ला, जइसे सुरही खाथे भीतरे भीतर धान ला, उसने रिस ह बना देथे इंसान ला। आज भगवान ला श्राप दे दिस, जा, मैं विश्व मोहनी ला शादी करहूं कहत रहेंव, तेला ते लेगे, जा, तोरो नारी ला कोनो हर के लेगही, लेगही। ले जाही। ये तो भगवान के ललित नर लीला हे जी। हव, हव भाई। नारद जी महाराज ला अइसने कहवाय, ओकरे मन भी तब होय। हाँ। ते अइसने कबे तब अवतार होके के। हाँ। भगवान के एक ठन अवतार के कारण ये हरे। हाँ, वाह भैया, एक बार दाई कौशल्या ला मोह होगे। हाँ। कब? जब गांव के दाई दीदी बहिनी मन कांकेन पिए बर गिस। अइसे? राजमहल में जी। अब कांकेन पिए बर गिस, त एक झन सियानिन दाई अइसने पइस भगवान ला। अइसे? अब पइस तहन किहिस, रानी, ये तोर बेटा पारब्रह्म परमेश्वर हे। हाँ। ये भगवान हे किहिस। दाई कौशल्या कथे, भगवान ह मुहिच ला विराट रूप देखाय हे। हाँ ना। ये मन ला कब देखा डारिस? मोर बेटा ल भगवान हे कहिके मन जान डारिस। अरे तब तो पंचराम मिर्झा दू लाइन लिखिस गा। हाँ जी। जे समय पंचराम मिर्झा जी जियत रहिस हे, हाँ। दू लाइन लिखिस के का? हाँ। छत्तीसगढ़ी गाना हे। हाँ। मैं ओला प्रसंग में लगात हंव। लगा दादा। देखबे गाना कइसे लगही प्रसंग में। आराम से। हाँ। हाँ। मया के बंधना हाँ। छूटय नहीं हो। हाँ। पंचराम भले कुलवंतिन ल किहिस, हाँ। लेकिन गीत में उत्तरकांड में लगात हे। हाँ। हाँ। मया के बंधना छूटय नहीं। जय हो। मया के बंधना छूटय नहीं हो, मया के बंधना छूटय नहीं। डारा पतेरा नोहय, जय हो। पेरा नोहय, डारा पतेरा नोहय, कांदी पेरा नोहय, कभू कोनो टोर के टूटय नहीं। जय श्री राम। मया के बंधना, मया के बंधना छूटय नहीं हो, मया के बंधना छूटय नहीं। डारा पतेरा नोहय, कांदी पेरा नोहय, डारा पतेरा नोहय, कांदी पेरा नोहय, कभू कोनो टोर के टूटय नहीं हो। मया के बंधना। हाँ। बोल राजा रामचंद्र की। जय हो। वाह भैया। वाह भाई। कौआ किहिस ये मोह ला तोर दूर कर। हाँ। वो पारब्रह्म परमेश्वर भगवान हे। ते अइसने मत सोच, ते मन लगा के भगवान के कथा सुनना हे ना, हाँ। तो सबले पहिली मोह ला छोड़। अइसे? का मोह ला छोड़ कि मैं दिसना हूँ, ये हूँ, बलवान हूँ, गुणवान हूँ, अइसे मत सोच। ये सब ला ते मोह ला छोड़बे, तब भगवान के चरण कमल में मन लगही। अइसे? गरुड़ कथे मैं छोड़ देंव। अब मैं जान डरे हूँ, मैं मन में सोचत रहे हूँ कि मैं भगवान के काम करे हूँ। हाँ। भगवान के मैं का काम करे हूँ, मैं मोर शरीर में मोह हो गे। हाँ। अब मैं भगवान के कथा ला सुनना चाहत हूँ। त कौआ कथे सबले पहिली ते भगवान के भजन कर। हाँ। जब तक ले भगवान के भजन नहीं करबे, तन मन धन ला अर्पण कर ले, अते अतकेच का मैं सिर्फ गरुड़ हूँ। हाँ। मात्र गरुड़ों का। मैं भगवान ला बचाय हूँ, अइसे मत कह। मैं गरुड़ों के कह, अब मन लगा के भगवान के चरण कमल में भक्ति करबे, भगवान के भजन करबे, जरूर भगवान के चरण कमल में मन लगही। हाँ। चलो दाई ददा हो, जब ओमन चिरई मन भगवान के नाम लेथे, हमन काबर ठेलहा रबो? हाँ ना। चलो सब झन भगवान के नाम लेबो। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। अरे जय सिया राम, जय जय सिया राम। नारद की वीणा से निकला। रघुपति राघव राजा राम। शंकर की डमरू से निकला। ये लक्ष्मण के बड़े भैया राम। गंगा की लहरों से निकला। पतित पावन सीताराम। संतों की वाणी से निकला। ये भरत के बड़े भैया राम। हाँ। जय सिया राम, जय जय सिया राम। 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 भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। ये तेंदुआ के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। जय जय सिया राम। सब झन दोनों हाथ ऊपर करके कहू, हैं, जय श्री राम। जय जय सिया राम। मुच मुच हाँस के कहू, हैं, जय श्री राम। जय जय सिया राम। मैं हाँ ये हो, अइसे कहूँ ना, त सब झन का ये हो कहू, हैं, ये हो। श्री रामचंद्र की जय हो। ये हो। श्री रामचंद्र की जय हो। बावन गांव तेंदुआ की जय हो। रामचंद्र की जय। पूरा जय जयकार हो गे। अइसे। अरे, जब चिरई मन भगवान के नाम ला ले सकथे, त हमन थोरे ठेलहा रबो। हाँ ना। अरे, भगवान ह दू ठन नइ हे भाई। हाँ। भगवान ह एके ठन हे गा। एके ठन हे। हाँ, जइसे तेंदुआ आना हे, हाँ, त बिलासपुर रोड ले आ जा। आ जा। पचपेड़ी सोला आ जा। उरला सोला आ जा। आ जा। अब्बड़ पइसा वाला त हेलीकॉप्टर में ऊपरे ऊपर आ जा। हाँ। आबे कतिहा? तेंदुआ। तेंदुआ। उसने भगवान के जगह में जाए बर कका, रद्दा चार ठन नइ हे पिताजी, एके ठन हे। हाँ। पठान मन मानथे कइसे अलग जगह में जाथे जी, एके ठन जगह में जाथे। हाँ। हैं? ईसाई मानथे अलग मानथे, गुरुद्वारा मानथे अलग मानथे, हिंदू मन अलग मानथे। हाँ। जाए के रद्दा एके ठन दाई, कोनो सियान मन किहिन, अरे उर्दू शायरी लिखने वाला मन किहिन। का जी? कइसना किहिन? अरे अल्लाह कहो या राम। जय श्री राम। अल्लाह कहो या राम। हाँ। अरे भगवान एक है। जय हो। कइसे कहे? मैं टापले हो गे रहेंव, काय कहाथे के? अरे अल्लाह कहो या राम। जय श्री राम। अरे भगवान एक है। सही बात। जइसे एक ठन गोवा ले ले, एक ठन गोवा, दू ठन डिस्पोजल, एक ठन गोवा ले ले, दू ठन डिस्पोजल, दूनों उठा ले, त वो दू ठन गोवा झन, एक ठन। ए! गोवा के ठन, एक के ठन। डिस्पोजल भले दू ठन। हाँ। बस। अरे अल्लाह कहो या राम। जय श्री राम। अरे भगवान एक है। हाँ। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। अल्लाह कहो या राम, कहो या राम, भगवान एक है। जय श्री राम। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। हरि बोल। जय हो। हरि बोल। क्या बात? जय हो। बना, रास रहीम बने। रास राम बना, रास रहीम बने। अरे जहाँ से तुम बने, वहाँ से हम बने। जहाँ से तुम बने, वहाँ से हम बने। अरे हिंदू और मुसलमान का, या अल्लाह, अल्लाह अकबर। पठान मन कथे। आओ। हिंदू मन, जय जय सिया राम। जय जय श्री राम। अल्लाह का कोई नाम, अल्लाह का कोई नाम, भगवान एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। अल्लाह का कोई नाम, अल्लाह का कोई नाम, भगवान एक है। प्याले अलग अलग है मगर जाम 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 एक है। बोल आनंद कर भगवान की जय। गरुड़ कथे धन्य भैया कौआ। अइसे। तेहा कौआ होके भगवान के कथा में मन लगाए हस। अइसे। मैं गरुड़ होके, चिरई बन के, राजा होके मोर शरीर में मोह हो गे रहिस। वाह भाई। अब तोर मुंह ले मैं भगवान के कथा सुनत हों ना, आज मोर शरीर आनंद हो गे। वाह भाई। मैं भगवान के भजन करे हों, तब मोला पता चलिस कि वाजिब में मोर शरीर में घमंड हो जातिस। हाँ। घमंड ला दूर करे बर हे भगवान के कथा सुनो। हाँ। मोह ला दूर करे बर हे भगवान के कथा सुनो। सुनो। काम क्रोध मद लोभ ला भगाए बर हे त भगवान के कथा सुनो। सुनो। धन हे वो शंकर भगवान, जे मोला तोर करा भेजिस। अइसे। अउ शंकर भगवान कतिस तेला त मैं नी समझ पातेंव। हाँ ना। काबर वो देवा में महादेव बड़े, अउ माता में बड़े पार्वती, अउ जेकर बेटा ला मैं बंदंव, जेला कथे गणपति। ओकर सेती वो तोर करा भेजिस। काबर? वो शंकर भगवान घलू रामायण के टीकाकार हे, अउ तहूँ रामायण के टीकाकार। अरे भगवान शंकर एकर सेती भेजिस ओला, हाँ। कि कति करा भेजिस वो रास्ता में। हाँ। सुने जी? हाँ। रद्दा म भेटिस ओला। हाँ। कथे, रद्दा म हस गा? हाँ गा। अउ रद्दा म तोला कइसे बतावं जी? अउ कइसे बतावं? समझ जाबे रद्दा म? हाँ। अउ फेर महूँ कहीं बुता म जात हंव। हाँ। मोरो करा समय नइ हे। समय नइ हे। तब भेजिस। हाँ, वाह भैया। वाह भाई। शंकर भगवान सियान हे। अउ जे सियान के बात ल मानथे दई ददा हो, जे संत के बात ल मानथे, हाँ। ओकर मनोकामना पूरा हो जाथे। अरे सियान मन के होश। हाँ। मोर ददा हो, हाँ। सियान मन के होश अउ जवान के जोश, जोश। अगर दोनों संघर जाए, हाँ। हाँ, त मोर समाज ला नवा दिशा मिल जाए। हाँ। वाह भैया। वाह भाई। उसने एक झन संत हे नारद जी। अइसे। एक बार कैलाश डोंगरी में गिस। अच्छा। अउ कैलाश डोंगरी में गिस ना त दई ह एके झन बइठे रहय। गिस नारद जी हा, कथे, "पाँव परत हंव दई," किहिस। "खुशी रह बेटा, बइठ," किहिस। हाँ। तहन नारद जी चुपचाप बइठिस जी। अउ बइठिस तहन एकेच कन बइठिस अउ जकर बकर देखत। अइसे। दाई पार्वती कथे, "कस बेटा, चुपे चाप काबर नी बइठस गा, काला देखथस?" त नारद जी कथे, "दई, एके झन बइठे हस वो। हाँ। अउ ददा ह नी दिखत हे, त उही ददा ल मैं देखत हंव भोला ल।" हाँ। त दाई पार्वती कथे, "बेटा, तोर ददा ह ना, वहा दे बेटा, सांप ला टोंटा म लपेटे हे, हाँ। आँखी ला मूंदे हे, अउ मसान गड्ढा के राख ला चुपरे हे बेटा।" अइसे। तपस्या करत हे। महाराज कथे, "सोझे राख झन कबो की।" हाँ। ददा चुपरे तेला सोझे राख झन का। हाँ। सुरता करों मैं ह साकेत निवासी, प्रातः स्मरणीय बाबा पवन दीवान ला सुरता करों। हाँ। ये बात हे ओकरे कका। ओकरे ददा। हाँ। राख, राख, नानचुन हे। हाँ, त आगी बुगी ल बचा के राख। एक कन बने बाढ़ गे, एती ओती रेंग झन दे, तेला बचा के राख। हाँ, नानुक लइका ल देखना चाही जी। एक कन अउ बने बाढ़ गे, हाँ, त कोनो धर के भाग झन जाए, तेला बचा के राख। बर बिहाव कर डारे, हाँ, त बहू ल बचा के राख। हाँ। सियान हो गे, हाँ, त कुकुर माकर झन लेग जाए, तेला बचा के राख। हाँ। मर गे, शैली में राख। हाँ। इहाँ लेके उहाँ रचे हस तेकर ऊपर में राख। हाँ। तरी डहर आगी धरा दे, हो गे राख। हाँ। लेकिन राख। तब तो कथे जी, का जी? लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। ये तंतु अइसा जले, ना कोयला बने ना राख। वाह भैया। वाह भाई। शरीर ह अब्बड़ सुंदर हे, अब्बड़ सुंदर हे, नी कथे। संसार के मन गा, शरीर ल अब्बड़ सुंदर हे कथे। हाँ। ये रे दत के ला देख। हाँ, क्या चला? ये दत के ला। अब्बड़ सुंदर हे कका। हाँ। पूरा अतके में सब ला फिट करे हे। हाँ। ई ह ट्रांसफार्मर हे। अतका ये पार ह बिजली खंभा हे। हाँ। ये ट्रांसफार्मर हे। हाँ। कतका सुंदर सुंदर चीज मन ला फिट करे हे। हाँ। हैं? ये देख, दू ठन कान। हाँ। सब करा दुकान हे, काकर करा दुकान नहीं हे, सब करा दुकान। मैं कथों कस महाराज, कान ह सुनातेच हे, अउ एला काबर ऊपर में खड़पड़ी बना दे के हम ये दे, एला काबर खड़पड़ी बना दे गा? त वो कथे, "ते का जानबे पइनका किहिस, ते का जानबे काबर बने हे तेला?" अरे हो सकथे कनो आँखी कमजोर हो गे, अउ कनो चश्मा लगाए, हाँ। चश्मा लगाबे त ओकर डाँड़ी ल कते म राखबे रे किहिस। त ये डाँड़ी राखे। हाँ। अब्बड़ सुंदर सुंदर गा। हाँ। आँखी अब्बड़ सुंदर हे दाई। हाँ। मिर्गिन कस आँखी, ये ददा रे ओकर आँखी। मिर्गिन कस आँखी। आँखी अब्बड़ सुंदर हे। हाँ। अउ उहाँ चिपरा निकलथे ते सुंदर हे? नहीं। कोनो राखथो वा? नहीं। नाक ह अब्बड़ सुंदर हे। मिट्ठू कस। ओहो, ओकर नाक ह सोझे टूप ले मड़ा दे का दिखत हे। तपत गुरु। नाक ह अब्बड़ सुंदर हे। अउ रेमट निकलथे ते सुंदर हे? नहीं। आज ले कोनो राखे हो आधा माधा किलो साग रांधबो कहिके? एक ठन रंग ढंग के नहीं हे। हाँ। जइसे कान, वा रे दुकान, अपने सामान अपने हेर के फेंक देथे। हाँ। नी राखे। एक ठन ह सुंदर नहीं हे दाई। हाँ। एक ठन सुंदर नहीं हे। हाँ। कहीं अच्छा संग में जाने वाला नहीं हे। नहीं हे। नारद जी किहिस तब दाई, ये शरीर कोई काम नहीं आय। हाँ। आदमी के आचरण, आदमी के व्यवहार, आदमी के कर्म ह जिंदगी के जियत तक ले अउ मरे के बाद काम आथे। हाँ। ता, ते ह एक बार कहि दे, कहि दे मोर ददा ल राख चुप रहिया। अब मोर आघू में अउ डबल मत कबे। हाँ। पार्वती कथे, "त काबर नी कहूँ बेटा?" कथे, "त सुन ले दाई, मोर ददा शंकर भगवान अवघड़ दानी हे। हाँ। कोनो ल बेटा देथे, कोनो ल सोना चांदी देथे। देथे। अउ जे मन लगा के एक लोटा पानी ल रुतोथे ना, त सब समस्या का हल, एक लोटा जल, सब समस्या का हल। अउ जिसने मांगथे तिसने दे देथे, दे देथे, दे देथे।" दाई पार्वती कथे, "बेटा, तोर ददा ह दूसरेच ल दे बर जानथे। आज ले मोर बर न बेटा, 1 किलो फूलिन नी ले हे," किहिस। चुप रे। आदमी ह सोच विचार के कहीं कथे। बड़े ददा मन रामायण सुने आए हे, देखो जो बड़े बड़े लइका मन आए हे जी। ये बड़दाई, ये वो बड़दाई, look at me, eye contact you। मोर दान ला देख कहात हंव वो छत्तीसगढ़ी में। तेहा बड़े बाबा बर पहिली आय, खैर हम तो नी आय रहेन ओ पैती। ते बड़े बाबा बर पहिली आय त 1 किलो फूली पहिर के आय रहे। ओकर नाक ह नी चिथा दे, कइसे ओला कानी हम पहिरी? पहिरे बर नी होय जी। हाँ। ओला सुरुती के दिन पूजा करे बर हे। हाँ। वाह भैया, नारद जी कथे, "दाई, हमर ददा भोला ह तोर बर कहींच नी ले हो।" नहीं। त मैं कहत तिसने करबे किहिस। अभी ददा तपस्या करत हे। हाँ। अउ तपस्या ले जागही, अउ जागही तहन कही, "ये पार्वती, मेरे लिए लाओ, वो लाओ, फलाना लाओ," अइसे कही। हाँ। त ते चिरपोट झन करबे, अइसे मुंह फुलो रबे कि दिसने। अउ गुर्री गुर्री देखबे किहिस, त काबर नी गोठियात हस वो पार्वती, अतका दिन ले बने गोठियात रहे। हाँ। आज का गलती होगे मोर संग नी गोठियात हस कही ना, तहन ओतके बेर ओरियाबे किहिस। हाँ, ले बेटा, उसनेच करहूँ किहिस। अउ उसने किहिस, अउ नारद जी चल दिस गा। अइसे? अउ जइसे नारद जी कैलाश डोंगरी ले गिस ना, शंकर भगवान जाग गे। अइसे? तहन शुरू करिस, "हे पार्वती, मेरे लिए गांजा लाओ, ये पार्वती, मेरे लिए राख लाओ, ये पार्वती, मेरे लिए चीलम लाओ।" भाई, ये तुम्हार गोठ ला रहन दो किहिस। जब ले मैं तुम्हार संग आए हंव भोला, जब ले हमर दाई ददा मन अइसे अंगरी धरा के तोर संग भेजिन, हाँ। काला सुख कथे दाई मैं नी जानों। जा तो ए त तेंदुआ। जा तो ए त तेंदुआ। हाँ। ईश्वर घर देखबे। हाँ। उनकर सेप्टिक में टाइल्स लगे। ये दे तेंदुआ। का? वहाँ बैठे तेकर खाल्हे में। हमर घर का टूटा कुर्सी हे नहीं हे। तुमन तेती ओती रेंग दे रथो भोला, मैं हा भोगथों सब ला किहिस। लेकिन आज अतका दिन ले नहीं कहत रहेंव। आज ना, आज मैं कहूँ कि कइसे? आज कन्हो मोर बर कहीं कुछु नहीं लेव। हाँ, त सुन लो कि तुंहर हमर गोठ बात चुकता। बा! शंकर भगवान कथे, पार्वती, वाह भाई। मोर करा पइसा रहतिस वो, त बइला म चघ के तोर मइके नी जातेंव। सही बात। महूं एक ठन हीरो होंडा नी लेतेंव। पार्वती कथे, तोर करा पइसा हे धुन नहीं, तेला मैं नी जानों। के जा? आज मोर बर सोना होना। होना। मैं रायपुर के सदर बाजार में जाके सोना चांदी लूहूं किहिस। शंकर भगवान कथे, अइसे हाथ ला करिस, ये दे धर, जा ले लेबे किहिस। अइसे? दाई पार्वती खुश होगे, मोर पति पइसा देथे कहिके। अब खुशी के मारे दाई ददा हो, दाई पार्वती हे ना, अपन लुगरा कचरा ल दतइस। हाँ। अउ दाई हो, मैं तुंहर पाँव पर के कहत हों दाई हो, जब भी पति ल कहीं मांगथो ना, त झोंकथो ना, त अइसे लुगरा के अचरा म झोंके करो। हाँ। रामायण भागवत सुने बर जाथो ना, कथा सुने बर, त आखिरी म प्रसाद देथे नहीं। हाँ। वहू ला मोर दाई हो, तुंहर पाँव परत हों, अचरा में झोंके करो। हाँ। अचरा में प्रसाद ला झोंकहू ना, अमृत बन जाथे। हाँ। अरे तभे त हमर दाई मन ला देवी कथे गा। हाँ, ओकरे सेती। हाँ, तुमन ला देवी कथे। हाँ। तुमन ला? हाँ। तुमन ला सब झन ला देवी कथे। हाँ। तुमन ला कोनो देवा में बनी कहाय। तुंहर तो अचरा अच्छा नहीं हे, कोन ह देवा कही? हमर दाई मन ला देवी कथे। हाँ। बोलो देवी दाई की जय। दाई पार्वती ह काय तेला नी देखिस। अइसे। अइसे गठिया लिस अउ सोनार दुकान में चल दिस रायपुर में। वाह भाई। अउ सोनार दुकान में जाके कथे, भइया मैं सोना ले बर आए हों गा। हाँ। सोनार कथे, कस बहिनी, ते नगदी लेबे, धुन उधारी में लेबे, धुन कहीं पुराना चीज के बदला में लेबे? लेबे। दाई पार्वती कथे, मोर पति काला दे हे गा, ओकरे बरोबर के मोला सोना दे दे। दे दे। सोनार कथे, का लाने हस तेला पलवा में छोड़ दे किहिस। त पलवा अइसे बरोबर रहिस। हाँ। ओ गठियारी त अइसे हेरिस, अउ अइसे झर्रा दिस। झर्राइस तहन ओ पलवा अइसे दब गे। एती टंगा गे। टंगाइस तहन सोनार जघाय के शुरू करिस, 1 ग्राम, 10 ग्राम, 10 ग्राम के 1 तोला। हाँ। आधा किलो, 1 किलो, 2 किलो सोना चघ गे दाई ददा हो। वाह भाई। ओती टंगात हे, एती भुइयां म दबे हे। सोनार फेर कथे, ते तो मोर लोग लइका के मुंह म पेरा गोंद देबे। हाँ। मोर लोग लइका के मुंह म पेरा गोंद देबे। ये तो लटपट, लटपट भूपेश ला लेगेंव बघेल ला, त ये दुकान म मिले। हाँ। भूपेश ला खा के रख देबे। हाँ। काय लाने हस ते दिखे घलो नहीं, वो 2 किलो चघा डरे हों। हाँ। एक काम कर दाई, ये चघे चक्कर लेके जा, अउ नहीं लेगस त घर जा, ददा काय दे पूछ के आबे जाके। अच्छा। दाई पार्वती शंकर भगवान के तीर में चल दिस। वाह भाई। अब हाथ ला जोड़ के किहिस, स्वामी, हाँ। मोला अइसन का चीज ला दे हो स्वामी? वाह भाई। 2 किलो सोना चघ गे तले ते दे हस तेकर बरोबर में नी होत हे। अच्छा। शंकर भगवान कथे, पार्वती मोर बर नेकलेस होना, खिनवा होना, पायल होना कहे ना। हाँ। मैं मोर पाँव धुर्रा ल दे हों। वाह भाई। पाँव के धुर्रा के नाम ला सुनिस दाई ददा हो, दाई पार्वती के आँखी ले आंसू निकल गे। हाँ। रोवत रोवत दाई पार्वती किहिस, स्वामी, मैं कतका चंडाली नारी आंव। वाह भाई। सोना चांदी पहिरे बर पति के पाँव धुर्रा ल मैं बेचत हों। अच्छा। अइसे कहिके दाई पार्वती रोवत हे मोर दाई हो, अउ शंकर भगवान के पाँव में रोवत रोवत गिर के काय किहिस? का जी? अरे सोना नहीं मांगों मैं। चांदी नहीं मांगों भोला, सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला, पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला, पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला, पाँव के धुर्रा ला तोर मांगों। सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला, सोना नहीं मांगों मैं, चांदी नहीं मांगों भोला, पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला, पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू। रोवत रोवत किहिस, स्वामी, कइसे? अतका दिन ले मैं नइ जानत रहेंव तोर चरण कमल के धुर्रा में अतका शक्ति हे कहिके। वाह भाई। अब मैं जान डारेंव स्वामी, आज ले मैं सोना चांदी लेवंव, न मैं सोना चांदी पहिरंव। अइसे? काबर? जतका तोर पांव के धुर्रा में शक्ति हे, ओतका सोना चांदी में नइये, नइये। नइये। उही दिन ले दाई पार्वती ह ना, मोर दाई हो, अइसे मुड़ ला कोरे ना, त शंकर भगवान के पांव के धुर्रा ला अइसे सेंदूर बना के लगाय। हाँ। एक दिन शंकर भगवान देख डारिस, या पार्वती, अतका दिन ले नइ लगात रहे। अइसे? अब जान डारे ना, त तेंह लगात हस ना, रोज के लगात हस ना तें, हाँ, त तोरे बरोबर जे दुनिया के नारी मन अपन पति के पांव के धुर्रा ला ये मांग में सेंदूर बना के लगाही ना पार्वती। हाँ। त मैं कहत हंव, ओकर हाथ के चूरी अउ मांग के सेंदूर कभू नी मिटाय, नी मिटाय। नहीं मिटाय। अउ ओकर लगा ले ना, ओकर पति के उम्मर बढ़ जाही, बढ़ जाही। बढ़ जाही। पहिली के मन लगात रहिन गा, अब नी लगाय। मैं साफ बतात हंव। पहिली के ओ दाई रहिन ना, सियानिन, सियानिन ते मन लगाय। हाँ, अब नी लगाय, वो सब पतरा गे। आओ। हमर डोकरी दाई रहिस ना, हमर डोकरी दाई रहिस हे, अब तो खैर नइ हे, बिचारी ह भगवान घर चल दिस। हमर डोकरी दाई नहा के आय ना, हमर डोकरी दाई ह नहा के आय तहन यहाँ दइसे कोरे बीच ला। हमर डोकरी दाई ह यहाँ दइसे कोरे। ओ मंदिर ह सउत ले लगाय के शुरू करे। मंदिर ह सउत ले लगाय ते सीधा रायपुर ले नहक के पचपेड़ी नाका होत उरला आ जाय। उरला ले नहक के यहाँ तेंदुआ घाट ले लगाय। मैं कहत हंव, "तैं कइसे करथस वो? दिमाग ला खराब कर दे मोर रोज के।" उहाँ गुरुजी गारी देथे। मैं पढ़त रहंव। "तैं का जानबे रे, तैं का जानबे?" त मैं कहत हंव, "कइसे करथस?" त एकर लगाय ले बेटा, एकर लगाय ले ना, हमर डोकरा के उमर बाढ़थे कहा। सही बात हे दाई हो, सेंदूर ह जतके लंबा रही ना, पति के उमर ओतके लंबा होही, होही। हो जाही। लेकिन आजकल अब अइसे बीच में नइ लगाय, अइसे बीच में नइ लगाय, लगाथे लेकिन बीच में नइ लगाय, अतके फरक हे। समय के अनुसार बदल गे, समय के अनुसार चलत। यहाँ देती लगाथे, ये हे बाना तनी, यहाँ देती, यहाँ कोंटम नानचुन लगाथे, माचिस काड़ी आते जा, वो दिखे घलो झन दिसने। अउ बताथे, ये हमारा लाइसेंस है, ये हमारा सर्टिफिकेट है कि हम शादीशुदा हैं। मोर दाई हो, सेंदूर जतके छोटे होही ना, पति के उमर ओतके छोटे होही, होही। हो जाही। कतको झन मन तो यहू कर नइ लगाय, बंद कर दे। ओकर पइसा के भई बिचारी ह अपन लगात हे, हमला का तकलीफ हे, ओकर पइसा के ले ही लगात हे। कतको झन मन तो यहू कर नइ लगाय, फत ले ओंठ में लगात हे। हम सोचथन कका, ये में लगाय ले ओकर घरवाला के उमर बाढ़थे भगवान। वह फत फत ले बेरा उवत हे कस, वह फत फत ले ओंठ में लगा हे। एकर घरवाला के उमर कतका बाढ़त होही। दाई, मैं कोनो ल सिखोय बर नइ आय हंव, कोनो ल बताय बर नइ आय हंव। हाँ। श्री रामचरित मानस हमला का सिखोथे? का सिखोथे? आज खुले श्री रामचरित मानस। आज तक ले काबर होथे? तोर बर 14 हाथ के लुगरा काबर बनाय हे, मोर कहे के भाव हे। तोर बर 14 हाथ के लुगरा काबर बनाय हे? एको दिन टमड़ के देखे हो? तोर बर 14 हाथ के लुगरा एकर सेती बनाय हे बेटा कि तोर इज्जत लंबा हे। हाँ। एला सकेल के राख, एला ढांक के राख, एला तोप के राख, एकर बर बने हे। आप ला ले चलंव मैं पंचवटी, जिहां लक्ष्मण जी महाराज जगत जननी मां भवानी ल किहिस, भौजी, तीन ठन डांड़ छींच देथों दाई, ये तोर मर्यादा हे, ये पार झन नहाबे किहिस। अरे वो तीन ठन डांड़ ओकर बर नइ होय, हमर जीवन बर हे। पहला डांड़, अगर बाप ह जियत हे, बेटी मन बर हे, बाप ह जियत हे, हाँ, तो बाप के मर्यादा में रह। हाँ। ये पहला डांड़। बाप खतम हो गे, भैया जियत हे, भैया के निरीक्षण में रह। हाँ। ये दूसरा डांड़। तीसरा डांड़, दूनों झन सिरा गे, अरे गांव कोनो ल मानत होबे, ओकर निरीक्षण में रह। हाँ। ये तीसरा डांड़। वहू म तीन ठन डांड़ खिंचा रथे। कामा? पौवा में। पहला डांड़ लीवर खराब, दूसरा डांड़ किडनी खराब। चुप रह। तेहा पीबे अउ किडनी खराब हो जाही। गोठिया नइ जाने मत के कर। किडनी खराब। अरे ओला किडनी कथे। हाँ, अउ तीसरा नाम जिंदगी खराब। हाँ, लेकिन पीयइया मन नइ देखे चिन्हा वो तीन लाइन ला। बस धरिस अउ ढारिस अउ उल्देच बर हे। त ते पियच नइ हस ते का जानबे ओकर बारे में? बने त ते पीथा ते पी ना गा। हमन का मना नइ करत हन, नइ देखे गा लकीर ला। पहिली लकीर ला देखो, हमारा क्या होगा शरीर का, ओला पहिली। अरे वो तीन ठन शब्द म बने हे। हाँ। स, रा, ब। स माने सड़ा देती है। पोटा को। रा माने राख कर देती है। शरीर को। ब माने बर्बाद कर देती है। परिवार को। कहाँ डिप्लोमा करे हस बाबा ते? कहाँ नइ पाबे गा? वाह भैया। वाह भाई। जब भगवान के कथा सुनिस ना गरुड़ हा, कौआ के मुंह ले भगवान के चरण कमल में मया हो गे। हाँ। तब तो गरुड़ किहिस जी, मया मया लागे मोला, हो राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हो राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, राम जी, मया मया लागे मोला। का करि डारेंव मैं, का कर बुध में, का करि डारेंव मैं, का कर बुध में, नइ सुहाए प्रभु तोरे सुध में, नइ सुहावे कछु तोरे सुध में, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, मया मया लागे मोला, हे हरि मया मया लागे मोला। बोल आनंदगढ़ भगवान की जय। भगवान के चरण कमल में मन लग गे। हाँ। राम कथा ला सुनबे, शरीर के काम क्रोध मद लोभ ला भगाबे। हाँ। मन लगा के रामायण के कथा ला सुनबे, दई ददा हो, भगवान के कथा में जरूर मन लगथे। अउ भगवान के कथा में जब मन लगथे ना, शरीर ला आनंद मिलथे। हाँ। अउ आखिरी में ये जीव ला मुक्ति मिलथे। मिल जाथे। कौआ कथे, भैया गरुड़, तेहा एक काम कर, भगवान ला देखत तो नइ अस। हाँ ना। इही कर ले, भगवान के पाँव पर ले, भगवान के भजन कर ले। वाह भाई। भगवान के पाँव पर ले किहिस। गरुड़ कथे, मैं भगवान के पाँव परहूँ त मोला काय मिलही? अइसे? त मोर दई ददा हो, ककरो पाँव परबे ना, त चार ठन चीज मिलथे दई ददा। चार ठन। हाँ, पाँव परबे ना, तो सबले पहिली का मिलथे? आयु। हाँ। अउ दूसरा में बल। हाँ। अउ तीसरा में बुद्धि। अउ चौथा में सम्मान। ये चार ठन चीज ह कब मिलही? जब ककरो पाँव परबे तब मिलही। हाँ ना। त कइसे पाँव परबे तब मिलही जी? कइसे? ये दई मन के पाँव परबे त पाँव परे के बेर देवी समझ के पाँव पाँव परो। ये बुजुर्ग सियान मन के पाँव परहू त पाँव परे के बेर देवता समझ के पाँव परो। तब तोला चार ठन चीज मिलही। पाँव परे के बेर पर डारबे, तहन पाछू बर कबे। कइसे? उकर हमर तो अब्बड़ दिन के झगड़ा चलत हे, वो तीर में बइठे रही, तेकरे सेती में पर देंव। उसने में। एको ठन नइ मिले। सही बात। रामायण के बाल कांड में लिखाय हे, दई ददा हो, जे आदमी हा अपन दई अउ ददा के एक महीना पाँव परही, हाँ। एक महीना दई अउ ददा के पाँव परही ना, ओकर 4 दिन के उमर बढ़ जथे, बढ़ जथे। बढ़ जथे। अब एक साल में 12 महीना होथे, अब 12 चौक 48। जे आदमी साल भर अपन दई अउ ददा के पाँव परही ना, ओकर एक महीना अउ 18 दिन ओकर उमर बढ़ जाही, बढ़ जाही। बढ़ जाही। अउ एक बार कहूँ काम वासना में भुला गे ना, त 8 दिन के उमर कम हो जाथे, हो जाथे। हो जाथे। पियो, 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 पियो। काली पेपर में तुहूँ देखबे। हमन तेंदवा गे रेहेन भैया, रामायण पढ़े बर गा। हाँ। हमन ऊपर में बइठे रेहेन, हमन ला ऊपर में बइठार दे रिहिन हे। हमन रामायण पढ़तेच रेहेन। हाँ। अउ उहाँ के माईलोगिन मन ह 11 बजे रात के डिस्पोजल में पियत रिहिन कहूँ। हाँ। हाँ, काली के हेडलाइन में आही ना भारत के। हमन ला ऊपर में बइठार दिन, हमन ला नी दिन, अपन मन डिस्पोजल में पियत रिहिन। काला कही, चाहा ला कहि देबो। हाँ। पियो। अतका जाड़ आयोजक परिवार हो, कहीं चखना मखना नइ हे जी, सोझे पिया देत हो। अरे कहीं चाबे के दोन ददा हो, सोझे पियात हो यार। हाँ, पतंजलि बिस्कुट ला दे दो। चखना माने बिस्कुट। बिस्कुट सन में खवाओ पियाओ। अरे हाँ। आज भर तो खवाना पियाना हे। हाँ। आओ। बोल राजा रामचंद्र की जय हो। वाह भैया। वाह भाई। जइसे बादर कतको हे, हाँ। पानी नइ गिरिस ते खइता हे। अइसे। आदमी कतको सुंदर हे, भगवान के चरण कमल में भक्ति नइ करिस, अच्छा कर्म नइ करिस, हाँ। ओकर शरीर खइता हे। खइता हे। काकरो घर ते सगा गे हस, तोला बइठ नइ किहिस, कतको बड़ बिल्डिंग हे, ओ घर खइता हे, खइता हे। खइता हे। अरे हमर दई मन ह तरिया म नहात रहे। हाँ। दई मन ह तरिया म नहात रहे। पता नहीं दादा, इंकर गोड़ हाथ में कतका मइल जमथे। मैं कभू दिन सोचथों त मोला जरदा डांट। कतका मइल जमथे दादा, इंकर गोड़ हाथ में रोज। मैं कथों, आधा ल बेचही का कथों मैं। पचरी में, अउ कहत रथे सीढ़ी में, पचरी में बइठे नहीं कहत नहीं। ये ओकर बहू हा, जब ले आए हे वो, जब ले ओकर बहू आए हे, बिचारी ह निच्चट गरुवाई वो, निच्चट गरुवाई। त ओला बरदी में नइ खेद देतिस। तहन गोबर ला 2 रुपया किलो में बेचही का? सकेलहू तुंहर ला भूपेश ली। तिही बरदी में खेदत हस, हमन तो नइ खेदत हन। का सेती कथे? हाँ। ओकर भाव हे। हाँ। का सेती कथे? हाँ। कि ओकर जबान मीठ हे। हाँ। गोठियाथे कम। हाँ। एकर सेती कथे। हाँ, तब तो कथे जी, ऐसी बानी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे, अउ आपहु शीतल होय। अरे सियान मन लिखिन। हाँ। बिन पानी के तरिया बिरथा। जय हो। बिन रुखवा के छांव। जय श्री राम। बिन तुलसी के चौरा बिरथा। जय हो। जय हो तुलसी महारानी। बिन मुखिया के गाँव। बिना करम के धरम अबिरथा, बिना भजन के भाव। जय हो। बिना भक्ति के मिले न मुक्ति। हाँ। अरे भज ले।